आलिया रमो बकरी तो तुझी माशाल्लाह तमाम बेहतरीन है। हाँ हाँ दूधू बकरी मुझी सुठी है ऐं नसल वारी है। पर हिन बकरीअ जी रक़म छा आहे इहो त ॿुधाए। बकरीअ जो रेट इहो ई 50,000 आहे, को वधीक महांगी त कोन्हे। बकरीअ जी रक़म 50,000 छो भला ख़ैर त आहे? मुल्क में बकरियूं न आहिनि छा? दूधू बकरी मां तोखे रियायत सां ॾींदुसि, उनमें मुंहिंजो हिकिड़ो शर्त आहे। शर्त उहो इहो आहे त बकरी तोखे राति जो कहाणी पवंदी। उहो वरी छाजे करे? राति जो छाजे करे? छो बकरी चोरी जी आहे छा? न न दूधू बकरी चोरी जी कोन्हे, मुंहिंजी पंहिंजी आहे। छो हर बुर मूं ते शक करी थो? ओए राति जो छाजे करे ॾींहुं थो रमू? मां बकरी ॾींहुं ॾिठे जो खाईंदुसि। ॾींहुं ठीकु आहे न त तुंहिंजी मर्ज़ी। छा बाबा अची वियो? दूधू तूं हिते बीह जाई, मां तुंहिंजे लाइ थधी बोतल वठी अचां। ठीकु आहे, 1 मिंट में आयुसि। पुट दूधू मुंहिंजे घर में ख़ैर त आहे, मूंखे रमू ॾिसी करे काॾे भॼी वियो। चाचा रमू चए पियो वञा थो तुंहिंजे लाइ ॿाहिरां दुकान तां बोतल वठण। अच्छा त रमू तुंहिंजे लाइ बोतल वठण वियो आहे? पुट ॾे हाल ख़ैर में अचण थियो आहे। चाचा मां ही बकरी ॾिसण आयो आहियां। रमू चए पियो त ही बकरी मूंखे बेचणी आहे। छा रमू बकरी खे वेचे थो? रमू वठी आयो छा बकरी? बकरी मुंहिंजी आहे, मुंहिंजी। रखांसि पादर बूथ में, वरी बकरी वेचे थो। छा बकरी तव्हांजी आहे? रमू चए पियो त बकरी मुंहिंजी आहे। हाँ, रमू जी बकरी हुई। रमू टोटरी आहे न, कम करे न कुझु, वरी बकरी वठंदो हुयो। ही बकरी मुंहिंजी आहे, रमू जी कोन्हे। रखा न पादर रमूअ खे बि उन सां गॾु तोखे बि। भॻो आहियां वरी बकरी वठण जे लाइ। चाचा रमू खे भल पादर हण, रमू तुंहिंजो पुटु आहे, मूंखे छो पादर हणंदे? थोरो ॻाल्हाए, थोरो लिहाज़ सां। मां थोरो लिहाज़ कयां थो, वॾो आहियां अछी दाढ़ीअ सां। अरे हेॾे दूधू हिकु त मुंहिंजे घर में बीठो आहे बिना इजाज़त जे, वरी थाप थो करी कयाई न पुछड़ो। चाचा तूं दूधूअ खे पुछड़ो कंदे? दूधूअ खे न तोखे न, वरी काई ॿिए खे। शायदि तोखे इहा ख़बर न आहे, दूधू मारींदो घटि ऐं गेलींदो ज्यादा आहे। मां तुंहिंजी इज़त कयां थो अछी दाढ़ी सां, इन जे करे। हले त इज़त जा सका। हाँ हिकु त बकरी मुंहिंजी वठे, हाँ मुंहिंजे घर घिरे, तूं मुंहिंजो मूंखे कुटींदे, मूंखे गिली।